ए साहब ने फोन तो करां। हेलो। हेलो। हाँ भाई, जय हिंद। जय हिंद। कुण बोलिया थे? मैं मनीराम बोलूं, एसपी की कोठी हूँ। कुण बोलिया थे? कठूं बोलिया भाया? एसपी की कोठी हूँ बोलूं, मनीराम। कनीराम? अब मनीराम बोलूं। अरे बोल भाया कनीराम, काई बात है? कठूं बोले रे भाया? काई एड्रेस है थारो? मरा आगे छोड़ दिया भाई। काई एड्रेस है भाया थारो? ओ मनीराम बोलूं, एसपी की कोठी हूँ। अरे भाया कनीराम, तू एसपी साहब री कोठी क्यों गयो रे? ओहो। जद तने ठा है के मन्ने काम करणो है थारो, तो तू एसपी साहब कन सीधो क्यों उठ गयो रे भाया? ओ साहब ले बैठा भाई, के करां? ओ मनीराम बोलूं, एसपी की कोठी हूँ। तो यार होळे ही बोल जा, मैं कोई बोळो थोड़ा ही हूँ मनीराम। हाँ, काई है यार ये तेरे? वो तो मने ठा है। इतने जोर चिल्लाने की जरूरत है तने? वो सुना था ना। हाँ बोल, काई बात है? साहब, एक कट्टो खांड को मंगायो है। हाँ, के मंगायो भाया? एक कट्टो खांड को मंगायो है साहब, पहुंचा दियो थे। हाँ, पहुंचा द्यां भाया, पहुंचा देस्यां, पहुंचा देस्यां आज ही। ठीक है, ठीक है साहब। ठीक है रे भाया, ठीक है मनीराम। ना माथो लाग्यो साहब। साहब तो ना ही ना। सुखन जी ओ, ओ सुखन जी। हुकम साहब। अरे कुण हो? अठे हो साहब, आयो, हुकम आड़े। आओ बच्चे, आओ बच्चे, आओ, काई हो? आओ। आयो साहब, आयो। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। हुकम, काई हुकम साहब? अरे हुकम जी, एसपी साहब री कोठी हूँ फोन आयो। हुकम। तो वो मनीराम सिपाही बोलो बठूं। काई सा? के एक सांड रे कट्टो ल्याओ। सांड रे कट्टो? कट्टो। कट्टे रे सांड रो काई मेल सा? बट I मेरो दिमाग घिंड चक्री बण रियो जद रो। हाँ। वो कट्टे रो काई करी? समझ में काई नी मेरे तो भाया। तो काई न काई तो बात है, जिन्ना ही टेलीफोन करियो है। हैं? काई न काई तो बांगे जरूरत है, नहीं समझ में आयो कोन तो थारे करियो है टेलीफोन। हाणे सुणो, आपां काई सांड तो पकड़ लिया। काई पकड़ लिया भाया? सांड। सांड पकड़ लिया? कोई काम नहीं क्योंकि आपणो। अरे सांड पे पकड़नो पड़सी, काई हुकम है, हाकमां को माननो कोनी पड़े। वाह सा वाह, काई बात करो। तो सही है थारी, सांड तो पकड़नो ही पड़सी। हाँ। पकड़नो ही पड़सी। अरे काई एक बात है सा, मेरे भी समझ कोनी कि साहब री कोठी माथे गायां तो है। गायां तो है। भैंस है ही कोनी, कट्टे रो काई करसी? काई? कट्टे रो काई करसी थे, पूछ रो मनिए ने। सा, मैं तो हुकम बजायो मेरो, एसपी साहब री कोठी हूँ फोन आवे, थाने ठा ई, सवाल जवाब थोड़ा ही करां। तब हाणे हुकम आ इलाज है कि आपां फड़ बाजार में चलां। हाँ, चलां? फड़ बाजार। लड़ बाजार? लड़ नहीं, फड़, फड़। ओ। फड़ बाजार, फड़। बठे मिलसी सांड। हाँ, हाथरा सांड है। अरे किनी न किनी झाल्या सा। चलो सा। चाल सा। चलो तो बठूं पकड़ां आपां सांड। कट्टे रो साहब है, आपां मने कह दिया भी काल इंतजाम करके कोई न कोई ले चाल सा। यूं के? हाला। तो भाई, हालो पर कुछ आगे थाने होना पड़ो रुकन जी। हाँ। देख लो, मारो कोनी चाली। नौकरी में सवाल है सा, माने तो करनो ही पड़सी। हुकम पधारो। चलो। पधारो, आजो। पकड़ो। आओ सा, आओ। साहब, बन गयो काम। आई। ए, गोदा, गोदा है, हाण पकड़ लिया। हाँ। ए, हमारे, ए, हमारे, बन गयो काम है। मुद्दा तो है सुगन जी, पण आपां होळे होळे चालां। होळे होळे चाल। काई चिंता ना करो, गोदा म्हारा बहुत पकड़ेड़ा है, पड़ता ना। आजो। होळे होळे चाल परो दबोच लियो। हाँ, दबोच लिया। क्यों रे भाई कालू? हाँ। तन्ने ड्यूटी पे जाणी है अठे? तन्ने ड्यूटी पे जाणी है भाई कालू? हाँ। वो तो पकड़नो आपां ने, एसपी साहब री कोठी ले जाणो है सांड। हाँ, साहब मंगाए मोटा साहब। ठीक है? हाँ। हेलो। हेलो। सुगन जी। काई सा? थे स्याणा सोता आदमी हो। हुकम। आड़ूं जोर मारो थे यार। हुकम। थे बात ही को हुणो म्हारी। हुकम। मैं कहूं जियां करो थे। हाँ सा। आपां तीनूं होळे होळे, होळे होळे कन्ने जाके झपदेणी पकड़ ल्यां। हाँ। इसो काम करो कोई। तो हाणे अबकाले आपां चुपके सी चालां सा। थे तो यारो दड़बड़, दड़बड़, दड़बड़ बताओ, इयां दड़बड़ करिया तो पस रुके थोड़ी है। तो मैं तो समझो साहब, आपां भाज के पकड़ ल्यां। इयां नहीं। हाँ। थे मेरी बात हुणो। हुण ली। हाणे, हाणे थे मेरी बात हुणो। हुकम। हुणोगा तो थे पिछताओगा कोनी। हुकम। वरना थे आखड़ोगा। सोच लियो। हुकम। थे मेरी बात के पीछे पीछे चालोगा तो थे कामयाब हो जाओगा। जी हाँ, आप हुकम करो, बियां कर लें सा। तो थे होळे होळे, जियां चित्तो चाले है नी? हाँ। आपको हिकार करण खातर। हाँ, हाँ। बियां होळे होळे चालो। तो ठीक है। चाल के झपदेणी पकड़ लियो। तो हालो, हाँ, हालो। आओ, हालो। आओ। आओ। हालो, हाँ, म्हाने चकमो मत देजी भाईला। आजो, आजो। बस, बस। होळे होळे, होळे होळे चालो। पकड़ लियो, पकड़ लियो, पकड़ लियो, छोड़े कोनी, आजो। ए, पकड़ो, पकड़ो। आजो, आजो। बच्चे, पकड़ो तो। साहब, आ तो हाणे। सुगन जी, वो तो भाई आपणे बस को काम तो लाग्यो कोनी मने यार। साहब, कर लेंगा, थे चिंता ना करो। यार, हाँप आपर मर गया टिब्बा मायने। अले, हाणे साहब, गोदा पकड़णा काई होरो काम है? हैं? कोई पकड़नो? गोदो, सांड। सांड। हाँ। वो सांड तो भाई ओखो रे, ओखो। आपां कोशिश करें, सारा काम हुए साहब, नौकरी रो सवाल है। सांड तो पकड़नो ही पड़सी मंगायो तो साहब। कियां पकड़स्यां, कणा लाग्या आपां? आपां मुलजिम थाणो नहीं छोड़ां साहब। थाणो सूनो पड़्यो है। इन्ने ही मुलजिम ने चक्के फिरां सका, वो भाज गयो जना रे भाया। ए साहब, थे भोळा हो काई, थे गेला हो काई? कोई? गेला हो। अरे थारी गो, मने थे गेलो कियां बताओ? तो काई गेला ही हो, सांड कोनी पकड़ीजे, आपां मुलजिम पकड़ लिया मोटा मोटा डाकू। हाँ, बात तो सही है। तो सांड कियां कोनी? हाँ, पकड़ लिया। आपां दिन के कोट के फड़ बाजार चालां। हाँ, बठे चालो। फड़ बाजार में पकड़ लिया। बठे पकड़स्यां। बठे मिनखां रे मायने हाथ आजी। मिनखां रे मायने हाथ आजी। हाँ, दिन के फड़ बाजार में। हाँ, साची बात है। हाँ, अठे रोई रो काम है, अठे जल्दी सी हाथ कानी आवे। तो म्हारा तो भाई अंजर बिंजर से खिंड गया, टोपला टापला कठे ही पड़ गया यार। काई बात कोनी साहब, काई बात कोनी, काई बात कोनी। दिन का आपां फड़ बाजार हालांगा। हाँ, हालो। फड़ बाजार चालो फिर। हाँ, हालो। बठूं पकड़ां। हालो। अरे भाई कालू। सागे चालूं के? आजा, आजा, सागे आजा। आछो जिको है हरियो खुवाया, वो तो सांड बण जी, थारे काम आ जी। सांड ही मंगायो। सांड है मंगायो कौन साहब थारे कनूं? साहब कने टेलीफोन गयो थारो। बोलो काई सा? सांड मंगायो, कट्टो को तो ये है, बाद में व्यवस्था कर द्यां सुगन जी। कट्टे की कोई बात कोनी है, पर कट्टो एसपी साहब री कोठी में भैंस ही कोनी, फिर काई करो कट्टो तो थे? आज सांड साहब मने कहो के साहब री कोठी हूँ, मोटेड़ा साहब री कोठी हूँ टेलीफोन आयो काई के एक तो सांड, एक कट्टो मंगायो है साहब के। कट्टो काल भेज दिया। कट्टो तो मैं काल भेज दिया साहब बोलिया। सांड ले आज मैं 2 दिन माथा फोड़ी करके ढूंढ के कट्टो सांड तो मने कोनी मिलियो के ठा। पण मैं सांड को बेटो पकड़ के ले आया, इने संभालो, अच्छी सेवा करो तो सांड बण जी। फूट्या भाग म्हारा। कोई? एक कट्टो खांड को मंगायो, खांड को। खांड? खांड एक कट्टो। आ कांई बात सा, ठेकेदार ने सांड। सांड ही मंगायो हो तो बच्चे कांई हुयो, लेवा क्यों कोनी है, कांई हुयो? एक है खांड मंगाई, थे को सांड मंगायो। ना सा ना, मन्ने सांड को कोनी सुणीज्यो नी सा। कांई सा तो फर्क रहा की बात। मन्ने तो सांड को ही सुणीज्यो, खांड को कोनी सुणीज्यो है। सुगन जी। कोनी तबे कह लाग रहा नी मनीराम जी। भाई, पछे खांड को क्यों तो खांड ल्या द्यां, चलो छोड़ दियो ना आपणो कांई। सुगन जी, छोड़ दिया ही ना। ये तो बोला कोनी है। अरे तो मैं थोड़ी सुण्यो टेलीफोन तो कांई म्हारा साहब सुण्यो। तो साहब सुण्यो जणे मने साहब कह्यो जणे मैं तो आरो हुक्म माननो पड़े। एक कट्टो खांड मंगाई, एक कट्टो खांड है। तो अब हाणे ल्या द्यां, कोई नहीं, कोई बात छोड़ द्यां। था राखो थारे खांड ही आज ही। थे साका तो मरोगा आप, पर साका मराओगा मन्ने। चलो, सुगन जी। ले जाओ। ठीक है, ठीक है, सुगन जी, छोड़ दो। ले जाओ, ले जाओ। खांड आज ही थारे। चलो। हाँ भाई कालू, अब तू सही सही बता दे मने, तू कत्तो माल बठूं चुरा के ल्यायो है? साहब। देविये की रिपोर्ट मेरे कन सही आईड़ी है। देवियो झूठो है सदागो साहब, मैं ना, ना। कोई आज तक। भाया, तू मने तो सही बता दे। बिना फालतू मने फंसा साहब। मैं कलम को इत्तो मारूंगा तन्ने, तो तू सोच कोनी सकेगो नी। साहब, मैं बोल। हाँ, सोच ली तू। हाँ, कोनी बोल। अरे तू मने माल मेरे सपुर्द कर दे, मैं अगली पार्टी ने माल दूंगा मैं। ना, ना, मेरा पैर मत पकड़ भाया, तू मेरा पैर मत पकड़। पैर पकड़ना कोनी काम बणे नी। माल अठे देणो पड़ेगो। नहीं साहब, माल कोनी। माल देणो पड़ेगो अठे। मैं लोगां फंसाया, मैं चोरी कोनी करी आज तक जिंदगी। माल देणो पड़ेगो, तने हाँ करनी पड़ेगी भाया। जित्तो ले। ले भाई, मेम साहब को हुक्म माननो ही पड़सी। करां फोन साहब ने। हेलो। हेलो साहब। जय हिंद। जय हिंद। कुण बोले भाई? मैं साहब एसपी की कोठी हूँ मनीराम बोलूं। कुण बोले रे भाया? मनीराम सिपाही बोलूं, एसपी की कोठी हूँ। कानीराम। ओहो, किन्ना माथो लाग्यो। मनीराम, मनीराम, एसपी की कोठी हूँ। तो होळे बोल भाया, मैं कोई बोळो थोड़ी हूँ। मनीराम है। मेम साहब 2 किलो फीणी मंगाई है कोठी में। चीनी मंगाई है 2 किलो। एक राय बावली टाट को। मेम साहब के गेर। किलो चीनी। एसपी की कोठी हूँ 2 किलो फीणी मंगाई है मेम साहब। यार, इतनी बड़ी एसपी साहब री कोठी, 2 किलो चीनी काई होसी रे भाया? तू भी स्याणो आदमी है, थोड़ी तो शिक्षा दे। सागी मंगा मंगू लियो। एक लांगो। म्हारे कनूं बाजार बार बार, बार बार, 2-2 किलो, 1-1 किलो खातर चक्कर कटाओ। साहब, थे इयां करो, सुगन जी बात करा दियो मेरी। मगन जी अठे कुण आ गया रे भाया? थारो काई माथो खराब हो गयो की? कुण से मगन जी की पोस्टिंग होगी रे भाया अठे? सुगन जी हूँ बात करा दियो, सुगन जी हूँ। अरे मगन जी कोनी अठे, कोई मगन जी दगन जी कोनी अठे। थारो माथो खराब हो गयो। एक रां साहब को, ये तो मने लगे नौकरी उठावेगा, सागे आप हटेगा, सागे मन्ने हटासी। साहब, एसपी की कोठी हूँ बोलां, 2 किलो फीणी मंगाई है। हाँ, आज ही सी, आज ही सी, कोई बात कोनी। सुणियो मने, आज ही सी। ठीक है, ठीक है, ठीक है। मिल जी थाने थारो सामान। ठीक है, ठीक है, ठीक है। एक रात तो मत सुना। सुगन जी ओ, ओ सुगन जी। हुकुम साहब। किन्ना हो, आओ तो पछे। आयो हुकुम, आना आयो। जय हिंद साहब। हाँ, जय हिंद सुगन जी, जय हिंद। काई हुक्म है सा? अरे सुगन जी, एसपी साहब री कोठी हूँ फोन आयो कन्नीराम रो। काई सा? बे 2 किलो चीनी मंगाई है। 2 किलो चीनी? हाँ। काई समझ रो बाहर है सा? सा, मैं तो फोन करियो, मैंने बार बार पूछ्यो जना के 2 किलो चीनी ल्या दियो, 2 किलो चीनी ल्या दियो। सुणे करो एक तो। अरे भाया, मैं सुणूं, मैं बोळो थोड़ी हूँ रे। कियां करे बात ये? सुणो के साहब, थे गोरूसणी करो, कोई न कोई और चीज। ना रे भाया, ना। तो अब मैं एकदम गोरूसणी है। अब काई हुक्म है? 2 किलो चीनी लेणी है। लेणी है? हाँ। तो हालो काई। हाँ, चालो भला, चालो। हालो। चालो। तुम्हारो। चालो, चालो सा, हालो। बलराम जी। ओ बलराम जी। हाँ साहब। ल्यो, थारी आज चीनी मंगाई थी। चीनी? हाँ। आ ल्यो सा। हाँ, चीनी। चीनी कोनी मंगाई के साहब ने कह के? 2 किलो चीनी मंगाई थी। भला दी थारी, संभाल। काई? कदी थे सांड लियो, मंगावां थारे नूं खांड, लियो थे सांड। तो थे मंगाओ जिकी चीज तो ल्याके द्यां, म्हारा साहब ने थे हुक्म दियो, तो म्हाने तो हुक्म री तामील करनी पड़े। मंगाई थारे कनूं फीणी, लिए थे चीनी। तो चीनी ले, चीनी मंगाई तो ना चीनी ले, काई बात है देखो। ये है, कोठी इतनी बड़ी है कि मांयने 2-2 किलो चीनी कोनी पार पड़्या करे। कट्ठी को ऑर्डर दे दियो, कट्ठी ले आ द्यां थाने म्हे। ठीक है नी? और आ चीनी संभालो थारी। सागे मरोगा थे, अर मेम साहब कनूं थे मन्ने कढाओगा गाळां। काई बात है? थारे कनूं 2 किलो फीणी मंगाई, फीणी। ए साहब के चीनी मंगाई, एक ओछी फीणी मंगाई, काई बात है? फीणी मंगाई, फीणी। सुगन जी, थे तो स्याणा सा हो। अरे स्याणा तो साहब सा हो। चीनी ल्या दी पछे काई और, कचल नहीं सो, काई नहीं सो मारो और पछे। चीनी ल्या दी थाने म्हे। हाँ, थे ले जाओ पुट्ठी। अर मेम साहब ने कहे के मैं सुणाऊं थारे कनूं खेड़ो। काई, ये नहीं, ये थे तो म्हारा नौकरी को मामलो है, थे म्हारी नौकरी में नाक ना चला दिया करी। हाँ, ले जाओ थे। हाँ, ले जा, कोई बात। हाथ। हाँ, काई बात अच्छी कोनी? अच्छी कोनी, ले जाओ। तो काई? हाँ, मेम साहब ने कहे के तो काई फीणी मंगाई है? मेरो दिमाग चाट गया थे, सारा चाट गया दिमाग है। अरे तो काई फीणी मंगाई है, फीणी? थे ले जाओ, कीं कोनी मंगायो, ले जाओ। साहब। ले जाओ। हाँ। एक फीणी मंगाई, हाला। तो थे नाराज ना हो साहब, फीणी ले आ। हाँ, नाराज ना हो थे। फीणी ले आ द्यां। फीणी ले आ द्यां, फीणी कोई बात। चिंता ना करो। हाँ, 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 ले आ द्यां। ले जाओ, ले जाओ। जी, चालो, फीणी ले आ द्यां। हालो, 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 हालो।